हाय हेलो नमस्कार जोहार सबके हमार अन्नटा मिनी ब्लॉगे स्वागतम जानाची आज मन गलो हमके और बेटी के पुचका खाते कने तो पुचका मिले आसे कने आलूटाके बॉइल करे आछि तार पिछे जा हम এখন নরসিংহ পাতানতে কানে যেটা কি চাটনি बनवा पानीते में गुलते काने तार पिछे चाटनी बनाई रेडी हो गलो हमार होय कोने हे जानते पुचका और पुचका नेमु पानीटा तब से बेटी और हम खाची এখন कारण बाहिरे नाइ खाते मन जाय कारण बाहिरे माने मानजुले केरकम बनाय अलप खातलो ভাল नाइ लागे सबार बनाय स्टाइल अलग बेलेग कारण इतना गरमो दे आछे और गरम दिले ओराও पूरा घामे जामे कने बनाय ओगला अलग मने पड़े गेले ভাল नाइ लागे ओखाने हम टाउने खातले काने बेया पाय ओइ जेहेतु कखनो मन गेले माने আমি বাই চান্সে খাই প্রায় আমার আপনার শখ নহয় বারো ফুচকা খাটা আমি চানাহে খাই বেশি ভাল পাই তার পিছে এই যে ফুচকা খাচ্ছি খুব টেস্টি হয়েছে মজা হয়েছে আর ভাল লাগে খাই কানে তোরাও ঘরে বনাই কানে খাবি বাহিরে নাই খাবি লাস্টিকো বাহিরে খাতে নাই দিবি মান ভাল নহয় গরম দিনে এখন যেটা কি বেশিহে গরমটা পড়ছে গরম এখন জুয়া দিন হইলো কিন্তু গরম বেশিহে পড়ছে খালি আমি আর বেটি ফুচকা খাই আছি আর একটা কথা বলতে থাকি তো দেখে खूब ভাল লাগছে তোরা যে हमके फेसबुके बहुत থেকে নতুন নতুন মানুষকে ফলো করেছি মানুষ নহয় আমার আত্মীয়তা আমার যেগুলা আমার আপন মানুষগুলা हमके ফলো করবে যে हमके ভাল না পায় ওটাকে কখনো ফলো নাই করবে ওখানে हमके बहुत ভাল লাগছে যেগুলা हमके बहुत ভাল পায় তারা हमके ফলো করেছি আর একটা কথা বলছি আমার যে ইউটিউবে हमके बहुत গুলা সাবস্ক্রাইব নাই করেছি हमके ইউটিউবে যেখানে #বিনিতা ব্লগ বলে কোনে আছে ইউটিউবে মারলে পাবি हमके हाँ तरह सब्सक्राइब कर देवी और भिडियो तरह हम देखी और जदि देखते खुजी तरह हमके प्लीज सब्सक्राइब कर देवी खूब भल लगे हमके और तरह हम भिडियो देखा बहुत बहुत धन्यवाद जानाची और भविष्य जाते तरह हमके लग दी बोले आमी आशा रखी और तरह हमार बहुत माने भाल एक बंधु लगी तो देखिए आमी सबगला कथा शेयर करी जेटा कि भिडियो अपलोड दी और जदि आगंतुक दिने जदि भिडियो तोर सके आमी शेयर करते लगा है तो तरह हमके माने भिडियोटा हमके सपोर्ट करबी शेयर करी बोले आशा रखी बहुत बहुत धन्यवाद नमस्कार।